हाँ तो महाराज हजामिन के लगान देवे के पड़े। सुनी जजमान। दो प्राणी के मिलन होला जबकि सब लोग खुशी होला, ओकरे ही नाम हवे शुभे विवाह। सुनिए जजमान। You are listening to the PMB meeting. इहा शुभ विवाह, इहा शुभ विवाह। दो प्राणी के मिलन होला कि, दो प्राणी के मिलन होला कि सब लोग खुश होला। दो प्राणी के मिलन होला कि सब लोग खुश होला। इहा शुभ विवाह, इहा शुभ विवाह, इहा शुभ विवाह, इहा शुभ विवाह। देखिए जजमान, इस शुभ विवाह ऐसा मुहूर्त है कि एकरा में सब लोग ही खुश होला। जैसे कि तेली के घर से तेला वाला, पंडित जी के घर से पात्रा, चौरसिया के घर से पाना वाला, और डोम के घर से डाला वाला, कुहार के घर से माटी के बर्तन आवेला। एमे सब ही जाति के सनातन धर्म ऐसन बा कि सब ही जाति के समेट के खुश करके एक दो प्राणी के विवाह करावेला। एकर नाम है विवाह। तो हजामिन के तो अपने लोगन के दक्षिणा देवे के पड़बे करे। सब जाति के ही एमे समर्पित करके, देवता लोग के समर्पित करके इस सब के खुशी करके विवाह होखेला। इहा शुभ विवाह।